डौकी जाही तीजा माने। अरे चल ना जल्दी जी, मोर संगी मन आ गे होही। रहा ना वो, अभीच्चे बुता से आया हूँ, थिराने देगी? अरे चल ना उहें ल थिराबे। पाँव परत हँव गा। चल, मैं निकर रहा हूँ। रुक, रुक बेटा, चाय पानी पी के जाबे। वो भला लगे जा। ले ना मोर डौकी ख्याल रखना, मैं जा रहा हूँ काम। एक हफ्ते बाद। अरे मोला नहीं बना तो नहीं बना यार, रख फोन ला। कैसे, का हो गया? देख ना यार, पिक्चर जाबो करके परेशान करत हे मोर सेटिंग हे। एक बात कहूँ? बोल ना। आजकल के टूरी लोग ना भाई, यही चोचला है, पिक्चर जाहूँ, पिक्चर जाहूँ कहिके रोज जाथे, आज तक मंदिर जाऊंगी करके रोई है? हैं? जैसे पाए तैसे कपड़ा पहिनत हे, जेती पाए तेती मटमटात हे। तो चुप तो टूरा। तैं तो कहिबे करबे ना यार, बर बिहाव हो गे त। अरे बर बिहाव वाला बात नहीं भाई, हमारा भी डौकी है, लेकिन बिना मुंह ढाके ना किसी के तीर में नहीं जाती है, ये होथे संस्कार। चल ठीक यार, महूँ थोड़ा निकलत हँव, तखतपुर में काम हे। रुक ना, रुक ना, रुक ना। तो चल, वही से ले तोर भौजी ले आबो। चल फिर, लेकिन तोर सारी ल सेट करवाबे। अरे मोर सारी नहीं कोनो। हाँ, ये समस्या है। अबे, तो कहाथस तोर कोनो सारी नहीं कहिके, तो तोर कोन हे बे, इतना छमाछम दिखत हे। रुक, तोर भौजी कना पूछत हँव। ए वो! अरे त कतेक टाइम आहे जी? अरे दादा, ये तो मोरे डौकी हे। कैसे नहीं चिन्हे का जी? अरे तैं कैसे सुंदरी बेंदरी हो गे वो? का कहे? अरे मोर मतलब ये का पहिने हे? ओ का हे ना, बने कर ले लेके धर डारे। ससुराल में तोर डर में नहीं पहिनत रहे हँव, मइका आए हँव तो पहिनत। वाह फर्जी भैया, तोर डौकी तो भारी संस्कारी हे।